तो देखा संगवारी हो, मोर घर के अभी होथे, मोर घर के पोतई होथे, ओ दे पापा ह पोतई ला करत हेवय। त आप मन सोचत होइहा कि मोर घर के अभी हालत कइसे हे। देखा, पूरा सामान मन बहुत सारा पड़े वड़े हे, एती सामान ओती ले जाथन, ओती सामान एती ले जाथन, पूरा अस्त व्यस्त पड़े हेवय। अउ काबर पड़े हे, अचानक काबर अइसना काम करे पड़त हे हमन ला, त आप मन ल पता चल जाही। मोर चैनल ला आप मन सब्सक्राइब करके रख ले रहा, ताकि आप मन ला आगे पता चल जाही कि काबर हमन ला अचानक काबर पोताई करे पड़त हे, अचानक का प्लान होगे कि हमन एला पोताई करत हन, वो भी अतना जल्दी जल्दी म पोताई करत हन। अउ ओतना दिन ले आप मन ला काबर मैं नइ बताए पाए रहे। आप मन ला एक बार सब तरफ ला दिखा देथों। देखा कि पूरा हमन के जो खटिया म पूरा भरे सामान, पूरा कत्ता सारा देला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत करत हूँ, प्रणाम करत हूँ। तो कैसे हो संगवारी हो? मैं आशा करत हूँ कि आप मन सबके साथ स्वस्थ हो, मस्त होइहा। तो देखा, अपन घर के अभी का हालत हो गए हे, सब तरफ खाली खाली नजर आथे अउ सामान मन अस्त व्यस्त पड़े, तो काबर हे, आप मन वीडियो देखे तो पता चल जाही। तो चला, आप मन ला वीडियो दिखात हूँ कि काबर मोर सामान अस्त व्यस्त पड़े हे तेला। तो ये मैं शुरुआत करा तो देखा, पूरा कतना सारा इजिर गिजिर का का सामान मन रखाए हे, पूरा बुक उक, भगवान भगवान मन पूरा, अउ घर के हालत पूरा एती ले सामान मन ओती लेगे हन। ए मेर पापा ह करथे पोतई, ए मेर सब बुक उक मन लेके जहाँ, ए मेर फूल लेके जात हूँ धीरे धीरे। आप मन ला सब कुछ बताहूँ कि मैं का का लेके जात हूँ, काबर कि सब ला मैं साफ करे पड़ही, काबर कि मैं फिर दोबारा पोतई होही त। अउ देखा, हम पोतई करथे ना, ते का बोलथे, ते बिल्ला वाइट बोलथे शायद, हाँ वही बिल्ला वाइट का बोलथे जो भी है। तो मैं पूरा घोराए रहिसे, बट पूरा खत्म हो गया, लास्ट आहे, काबर कि अब दोपहर हो गया, तो अपन सामने जाही, अब नहाए जाही, तेकर लिए अब बंद करथे, तो लास्ट आहे, तो अब फिर शाम के फिर करही। तो पापा करत हे, ज्योति खेलत हे, ओकर साथ मोर मम्मी भी करत हेवय। तो मेरे सामान ला मैं हटात जात हूँ, ओमन करत जाथे। तो देखा आप मन, मैं सामान ले, मोर पूरा बुक मन रखाए रहिसे ना, वो बुक मन ला पूरा मैं लेके ओती करिहा, काबर कि अच्छा से पेंट हो सके, अच्छा से। अस्त व्यस्त हो गया हम लोग के। सब सामान मन हटाहा तब तो अच्छा से पोतई होही, वरना ओही म मोर बुके खराब हो जाही, ओमा गिरही त करके मैं लेके जात हूँ। अउ मन पूरा पोतई करत हेवय। अउ ए मेर हमन ला बनत नइ कि कइसे पोतई करिन करके, लेकिन करत हन कोशिश कि बन जाए करके, लेकिन बनत नइ हे मेर ला कइसे पोतई करिन करके। तो एती ले ओती जो आप मन सीढ़ी के ऊपर जो दिखत होही ना, जेमे पोताई नइ होय, तेमे अलग दिखत होही, ओमे वो करे बर हमन कछु कछु खोजत रहेन कि कइसे करिन करके। तो संगवारी हो, हमन ला समझ नइ आथे कि जो सीढ़ी के ऊपर हे, वो दे दिखत हे, ओला कइसे पोताई करिन करके। पूरा करके देख डारेन, बनत नइ हे। अउ जो स्टैंड हे ना, दिखत नइ होही हमन ला, आप मन ला एती दिखात हों। जो स्टैंड हे ना, ये दे, ये स्टैंड भी म अच्छा से बनत नइ हे, काबर कि मैं सीढ़ी रखा हुए हे, त कइसे करिन ऊपर ला जो पोताई करना, सीढ़ी के ऊपर जो दिखत हे, ते बनत नइ हे, काबर कि सीढ़ी हेवय। त आप मन के पास कुछ आइडिया होही त हमन ला बतावा तो, हमन कइसे पोताई करिन ओला। देखा संगवारी हो, पूरा व्यस्त व्यस्त पकड़े हुए हैं। का करत हस तहाँ? हाँ? का करत हस? बस मैं फूल ला टूट गया, जिसला फूल डालत हूँ। संगवारी हो, ए हरे हमर दादाजी के फोटो ए, जेमा लिखा है जे केशव प्रसाद कौशिक। ए हमर दादाजी के फोटो ए, आप मन देख लेवव। मोर बुक के, मोर बुक मन रखा हेवय, सब सामान व्यस्त व्यस्त पड़े हे। ओती पोताई हो जाही, ओकर बाद करबोन। अभी तो पोताई चलत हेवय। देखा संगवारी हो। ओती पोताई होय बाँचे हे। अभी ए रूम के एक बार हो चुके हे, बट एक बार अउ करे बाकी हे। पूरा अच्छा से नइ होहे, दिखत होही आप मन ला। त यह पूरा अच्छा से ए रूम ह अभी नइ होहे, त उहू रूम ला करबोन। अभी थोड़ा टाइम लगही, काबर कि ये रूम अभी नइ होहे। तो पूरा उहाँ सामान पूरा दे पड़े हेवय, बेकार बेकार पूरा सामान भरे हे। तभी उहों ला जल्दी से जल्दी आज नहीं तो कल मैं उहों ला कंप्लीट करना है। अब मोर घर के बाहर भी हो गए, आप मन ला एक बार दिखात हूँ मैं यहाँ बैक कैमरा से नहीं, इसने दिखात हूँ कि कत्ता बाँचिस करके। बाहर ह तो हो गए है लगभग। तो ये मेर भी हो गए, जहाँ पर गेट है, मेन गेट, यहाँ पर भी पूरा अत्ता हो गए, मतलब कि बस दो ठो रूम बाँचिस और एक हॉल के सीढ़ी ऊपर बाँचिस। तो यहाँ भी ये पूरा हो चुके तो एदे बाहर भी ये पूरा हो चुके हे बाय। बाहर ह। आप मन ला धूप के वजह से दिखत होही कि नहीं दिखत होही, पता नहीं, मोला तो कछु नहीं दिखत हे। तो देखे एदे बाहर ह हो गए, आप मन ला एक बार ऐसे कैमरा से दिखात हों। तो देखे एदे पूरा हो चुके हे बाहर ह पोताई। संगवारी हो, ए रूम के भी एक बार बस हो हे, एकर लिए अच्छा से नहीं दिखत हे, एक बार अउ होना बाकी हे। तो ये रूम के आप मन भी हालत ला देख लो कि हालत ह कत्ता खराब है करके। देखा संगवारी हो, पूरा ये रूम के भी हालत ह पूरा खराब है। संगवारी हो, देखा आप मन, हमन के जमीन कैसे हो गए हे, तेला पत्थर लगा रहे ना, वो पूरा निकल, मतलब लग गए हे, चूना बोलथे, वो सब पूरा लग गए, पूरा कत्ता दाग लग गए हे। अब वो छूटही कि नहीं छूटे पता नहीं। अब मोर मम्मी के पोताई करे के स्टाइल ला तो देखा, वो कैसे पोताई करत हे, ओकरो हाथ पैर में सब तरफ चूना चूना ही लग गए हे। पोताई करत हे त पूरा। और ज्योति बार बार मोर कैमरा के साथ में आ जाथे। और अब लास्ट आए हे, ओकर बाद एमन आज नहीं, अभी नहीं करे, अब कल ही शाम के। तो बस अत्तेच हे। अब देखा आप मन मोर तो संगवारी हो, देखा मैं अपन गमला ला मस्त पेंट करे हूँ, जो पापा लाए से ना, वही मोला देखो ला पेंट कर चुके। तो देखा कैसे दिखत तेला मोला बताओ कमेंट करके, अच्छा दिखत है कि नहीं दिखत तेला। एला पेंट कर चुके हैं, मोर पास तीन चार ठो गमला है, वो ला पेंट करना बाकी है। तो देखा फूल हमर कत्ता मस्त दिखत है, सौ पत्ती है, तेला मैं तो पूरा पेंट करे रहे हूँ। देखा एक बार देखा आप मन ले दे। तो पेंट हो चुके हैं, लेकिन अभी फिलहाल जितना बाँचे है, अभी एमन नहीं हो है। एताव बच गए, लेकिन बाकी सब ह हो गए दे, ओतेच बच गए हेवय। तो संगवारी हो, वीडियो ला बस अत्ते दूर तक रखथन। वीडियो कैसे लगिस तेला जरूर बताहू, अच्छा लगिस होही तो लाइक कर दहा, सब्सक्राइब कर दहा, अपन स्टेटस में शेयर कर दहा। तो देखा, मैं तो सिर्फ देखा बस रहे होते हैं, पूरा का हो गया थे, पूरा सब कती लग गया, चूना उना हाथ पैर में सब तरफ लग गए है। और ज्योति तो देखा, ज्योति है कहाँ चढ़े है अभी, वह पोताई करब चढ़े कि का करब चढ़े है? हाय संगवारी हो। का करब चढ़े से रहता है? देखा संगवारी हो कैसे चढ़ गए है इतना दूर ऊपर मा, और ऊपर में बैठ के वो खेलत हे। सबके सब पोताई चलत हे, तो ओकर खेलई चलत हे अभी। पापा होती पोताई करत हे, अम्मा होती पोताई करत हे, मैं ब्लॉग शूट करत हूँ। तो बस वीडियो बस इतने दूर तक रखथन। अब का पोताई करत हन, वो आप मन ला बहुत जल्दी पता चल जाही। तो ओकर लिए आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब करके रख ले रहा कि काबा हमन अचानक पोताई करत हन तेला। और तो भी सिर्फ सफेद कलर के ही काबा पोताई होथे कि दूसरा कलर भी करबन कि नहीं करबन, आप मन ला अगले वीडियो पर पता चल जाही धीरे धीरे। तो आप मन सब्सक्राइब करके रख ले रहा, बहुत जल्दी पता चलही कि का नाम से जल्दी जल्दी मा हमन पोताई करत हन, साफ सफाई करत हन। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हरे।